जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो? तो संगवारी हो, जेके सरस्वती ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो आज आए हन हमन ह, आज के दिन आंवला भात हे, मस्त सादा भोजन खाना चाहिए, खीर पूड़ी पूजा करके खाना चाहिए। लेकिन ये लइका मन ह मुर्गी ला ले हवे और मोर हस्बैंड जी भी आए हे, वो भी खाथे। तो आज ही मन ह पिकनिक मनात हे चिकन वाला, चिकन खाहू ना रे। और साथ में भजिया है और ये आटा भी हो गए, पूड़ी बनही, भजिया और पूड़ी बनही और मुर्गी के सब्जी और चावल ला घर ले पका के आन ले हन। और आगी ह सुलगत नहीं है संगवारी हो, तो लकड़ी लाए बर गे हे और लइका मन ह। तो संगवारी हो, आहा दे अउ आए हावे पीछे में, पीछे में। बस हमन ह ना, वो मन हावे। कहाँ के रे वो मन ह? बाहर के हरे। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। का चीज लेता है, देख सकते हो संगवारी हो, मैडम जी पूड़ी छाने के चालू हो गए। और ये हरे हमर चूल्हा, स्पेशल चूल्हा। और पूड़ी छाने के चालू हो गए मैडम जी ह। ओकर आँखी में का जाथे जान? गुंगवा झांझ कथे, धुआं, धुआं, धुआं मन पेलत हे बोलत हे संगवारी हो। अउ ये दे या मोर नानू बेटी के हे पड़े छे जी में। अउ एती भी पूरा ये दे पार्टी मनाए बर आए हे भाई मन ह बाहर से। तो देखो संगवारी हो, मैडम जी के भजिया वाला प्लानिंग चलत हे, भजिया बनाए बर। अउ ये आलू भी कट गए, आलू भजिया बनाही। अउ ये टुरा ह ओ मेर बकर करत हे भाई, कैसे करत हस बे? या, या, या। अउ एती शुभम भैया, एती देखना रे, शुभम दादा, ये हमारे बॉस है, शुभम बॉस। ये एकर फटाका फुटई चलत हे भाई। ये देख सकते हो संगवारी हो, एती मैडम जी के भजिया वाला प्लानिंग चालू हो गई, एती भजिया बनात हे भाई। अउ एकर बाद बनही स्पेशल, स्पेशल चीज, न रे बेटा? का हो गया कढ़ाई? ठीक है ना? ठीक है, ठीक है। तो हमार मन पास भजिया बन गए, एदे भजिया भी, पूड़ी, बेसन ला बचा के रखबे, आलू भी हवय, है ना? तो संगवारी हो, एती अब पूड़ी छाने के बाद, भजिया छाने के बाद, एती हमर स्पेशल मैडम जी है। का बनात हस जी? चिकन बने के चालू हो गए, अउ 100 रुपया के चिकन है, ज्यादा नो है। अब मैडम जी, अउ दादू, अउ ये शुभम, रुकात मुँह रुकना, हमें तीनों झन अपन मस्त एंजॉय करबो, खाबो संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहो। चुकाबे मैडम जी। हेलो गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय धरती माता, जय भारत। कैसे, कैसे के है? बाहर से आए थे, खाना पीना हो गया, हमरे मन के बस बचे हे तो हमन भैया भजिया, पूड़ी, दुनियादारी मन, हनुमान का है, सब्जी अउ चावल भई गे। धनिया पत्ती अउ दे। धनिया पत्ती अउ दे दे, दे दे। तो संगवारी हो, हमर खाना वाना बन के रेडी हो चुके हे अउ मैडम जी है, ये सब झन ला परोसत हे। अउ यहाँ दे शुभम काला देखात हे, अबे मिर्चा देखात हे, एती चिकन, चावल। अउ यहाँ दे एक झन हमर बॉस बैठ गए, दादू भैया, मुँह फूलहा। तो ये चिकन, पापड़, भजिया, पूड़ी, सब चीज रेडी है संगवारी हो। तो हमर अब चलही एंजॉय, खाना पीना चलही संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, बन के रेडी हो गए हे। तो ये मन खात हे, ये दे। बन के कब के रेडी हो गए? कैसे लगा सब्जी है? भले। हैं? मोर नहाना है। तो तोरे को तेरा देखा था। सब्जी कैसे लगा रे? हैं? घर से आओ, अच्छा लगा। चुरचुर नहीं है, ते चुरचुर उसने खा हो। दादू कैसे लगा बेटा? बने है। एक नंबर। हाँ। कैसे लगा थे? सुबह स्वाद ले थे पापड़ रोटी के साथ। चिकन कैसे लगा सुमन तोला? पापड़ पूरा खत्म कर दे। हैं? ये दे, यहू झेला थे मनमाने हाथ संगवारी हो। एकर भाग खुल गए आज। त अतकी झन आए हन संगवारी हो, हमन चार झन। ये दोनों झन मोर भाभी के बेटा है, मोर बेटा है। और येला तो जानते छो संगवारी हो, है नहीं? त संगवारी हो, हमन घर आ चुके हन। अउ ये लइका मन ह कुकरी साग ला खा नहीं सकी, सब यहाँ धर धर के लेगत हे। अउ सुबह तोर कुकरी साग ला देखा तो। संगवारी, आज कुकरी साग वाला पूरा खाए नहीं सकी, छक्कत ले हो गए। अरे मोर बेटी हा सूत दिसे तहान में घर लान ले। अब भजिया रोटी अउ काहे रे? वो नानू बेटी ला भजिया अउ पूड़ी अउ सब। त संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला प्लीज सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, बेल आइकन बटन ला दबाए मत भूल संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।